अरे कोड़ी फुट्टा अरे दोगला अरे कलबौसा अरे मोटका अरे फुटबाई गान तू हमरा से लड़ले हरे अरे दोगलवा ए भाई भाई के बाहो इतना काहे करियावता भाई भाई तोर भाई लौका तेरे बोलन जाता तेरे कलबौसा हेने हमर तोर सिस्टर ना लौकता केने से मारले बाहो केने से अनार आदमी के मारले बाहो अच्छा ई तू अंधरा बाड़ू तो तोर शरीर एकदम रोटी के गोदाम में से नरम नरम काहे लागेला तो नरम नरम ना लगी हम मेहरारू बनी मेहरारू मने जनाना माने जाना ना हम मर्दाना मने तू स्त्री हां हम मिस्त्री हमर मिस्त्री हुआ हम लेडीज हवा लेडीज हाँ। हम लेडास हम लेडीज अच्छा तू देख ले हमरा के मारले बा मारले अच्छा हां ये तो लमर चुल बा कहता नहीं ए बाबा के मारले बा तू अंदर बड़ा हो सच में कहिया से माई के पेटे से माई के पेट में के देखे पाला हो कत माई के पेट से बड़ा दोगला बारी माई के पेट से माई के पेट में कौन मना रहलु कौन मना से अंदर रहलु ओ जा अनहारे रहे हां अरे दोगला तू बाहर हो का अनहारे देखल त एक काम कर मारले बा के हमरा ओकरा हम अभी शराब करो बुढ़वा देवी आने आदमी के मारले बा एकदम ओकरा छोड़ब ना ओकरा अभी साफ करब ना ए काम कर दिया तू हमरा गुदगुदी काहे लगा था पिछवाड़ा में अच्छा हां बोला तू तो आंधर बारी हां लेकिन आंधर अब बाजार में कुछ करता आंधर आदमी बाजार में का करी सिनेमा देखाए आंधर आदमी सिनेमा देखी हो आई एम छौड़ी है छौड़ी माने अंग्रेजी में ना बोलेला आई एम छौड़ी ना आई एम सॉरी माने बोले में चूल भइल बा चूल बोले में भूल गइल बा माने आना आदमी देखे त ना सकी कान बा सुने सको इहे से तनी फांक करके फकिया के हमरा ढुका दल ए दोगला तो नहीं रे मुड़ी झपसा कल बाबूसा तोर मुंह का भक्का पत फांक में ढुका दे माने आदमी के भीड़ बाकी ना हां ये से आदमी के हटा के फांक कर दे अच्छा मुंह खराब हो सकेला लेकिन हम खराब नहीं अच्छा ठीक है चल अच्छा शरीर में हवा लगा है बाबा अब हम का तोहर ना तोहरी कौन चीज बा नाइटी ना कहेला हो पंजाबी ये हो खुल गइल बा माने घिचा अरे गमछा रहे गमछा बाप रे सब खेल बा छाता रहे छाता बरखा के दिन बा ये तो छाता लेके चलल बानी छतरी ए काम कर हम भेजा के तनी हेने से हां केने से हेने से देखिए हमने ढोल बुआ की का पहुंच गई नी की ए बढ़िया हेलो बाय बाय माने तू देखे पातलू सच्चे से बाय भाग रे भाग आ मागे बाजार में ना घरे भाग
তোমার জামা কেন ফাটালো হ্যাঁ अरे पंजाबी फोटल दुखने के की खड़ा हुआ रहे হ্যাঁ চলো চলো আমরা বাজার করি जे चल এসো দিদা আসো আরে দাদি সঙ্গে দেখো। বাজারে ভ্রমণ করব চলো চলো কি দেখতে পাই একটি অপরূপ সুন্দরী গো দাদু ওই যে দেখো না আহারে ওগো সুন্দরী अरे वे बुढ़िया रे দিদা কিছু জিজ্ঞাসা করলে উত্তর দেবে তো কাকে বলছো তোমায় গো আমায় হ্যাঁ হ্যাঁ উত্তর দেবে বলি কোথায় তোমার বাড়ি কোনা কি বা কি ছিল না খিয়া গুজা এই না বাজারের ভিতর গো প্রাণ পাগলি রূপ দেখিয়া গো ও প্রাণ পাগল রূপ দেখিয়া গো কোথায় তোমার বাড়ি কোনা দিবা করি ঘুরতে ঘুরতে আইলাম না গো বলছে সুন্দরী না পথ দিয়া তোমার সঙ্গে বলতে কথা মনে লাগে ব্যথা গো সত্যি প্রাণ পাগল তোমার লাইগা গো প্রাণ পাগল তোমার লাইগা গো কোথায় তোমার বাড়ি গো কোনা বাপরি চাইও কে বা তোমার মাতা পিতা কি নাম তোমার গো প্রাণ পাগল তোমার লাইগা গো রূপ দেখিয়া হইলা পাগল। জানো না? উজানিল গরিব ঘর জানি পিতা সাহ সানা গর নিজে নাতি হয় না গো বেহুলা সুন্দরী গো দিলাম দিলাম পরিচয় গো দিলাম দিলাম পরিচয় ওই দাদু এই দাদু এই মেয়ের সঙ্গে আমার বিয়ে লেগেছে গো। जानी जानी আমি জানি তাহলে এই বাজারে বিয়ে করবো চলো চলো পরিচয় পেয়েছি এ বুড়িয়া সায়া লাগতা এ বুড়িয়া সায়া লাগতা
चलो दादी चलो चुप ये लगाता मोर खन्नी वंश के वका अरे बोहन झट्टा ए अरे कलबाउसा यस अरे भूत भाई कौन अरे ठुटुआ अरे भूतवा मुखा अरे क्या तेरा मुड़ी में आगे लगाई बोरे पोठी आई क्या हो रे ये कौन झगड़ा ये खानदान के बिया हो झगड़ा या एकदम एक दिन झगड़ा ये खानदान के बड़ो मुड़ी धर का मोचा बताओ जल्दी अरे ओई दीदा তোমাকে দেখে না খুব ভালো লাগে গো ए एकरा हाथ मत लगाइए আই দিদা দিদা গো ओकरा देख के बोलो तो ওগো না গো হ্যাঁ বলো আমার পরিচয় নিয়ে তোমার পরিচয় দেবে না অবশ্যই কোথায় তোমার বাড়ি গো না গো কোথায় তোমার ঘর কিসের লাগিয়া ঘুরো বাজারের ভিতর গো দেহ দেহ পরিচয় গো প্রাণ পাগল তোমার আইয়া চাপা দিকে বাড়ি গো আমার পিতাটা সদা তারি পুত্র হলাম আমি দুলাম লোকি বারো গো জান বাদো তোমার গাইয়া গো জান বাদো তোমার গাইয়া গো এই মেয়ের সঙ্গে আমার পরিচয় হয়েছে এই মেয়ের সঙ্গে বিয়ে লেগেছে এই বাজারে যা জগতে নেবে না সকল পয়সা আমি দেবো ना एगो बात बोली হ্যাঁ বলো तू तो खूब ले ले अब हमरो तनी लेबे दे কি परिचय ना ले ले हाँ हाँ तनी की बुढ़िया ना जब से देख लियो ना एकर नंबर लेबे के मन करता ও তাই বুঝি हां নাও নাও जब से बाजार में पैर धरनी है आज जहिया से बाजार में पैर धरनी है बुढ़वा के ऊपर में नजर पड़ रहा है ना तब से हमारे कॉलेज से खाली पानी चुआता ठोप ठोप सच में हमर ना दिलवा कर गइल बा तो जाई बतिया ली बोली ये बुढ़वा हम जानत नहीं कि बुढ़िया हमरे से बोली अब बोलिए दिलो चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना दिल में उतर कर देखो ना। हे हे आहा हा टिपी टिपी बरता पानी आग लगी दिल में मुझको तेरी याद आई तेरी आई तो आई लव तोर वाला दे दे हमर वाला ले ले हमारे वाला दे दे मतलब नंबर नंबर और नंबर बुढ़वा 97 सूत के 97 सूत के 98 उठ के
डंठा नेबे उठ के ढला नबे ढला नेबे ऊंचा नबे 95 99 10 को हो गई ई सेंट्रल बैंक के नंबर हो अच्छा तोर वाला नंबर वाले ले तोर वाला 0011 अरे बाप रे ई कौन नंबर हो कौन नंबर 0011 हाँ 5G के 0011 0011 हाँ और जखनी लगेबे तखनिए पर ई कौन नंबर है ये बुढ़वा डबल जीरो डबल हाँ ए बुढ़िया ए कुतकुती मत लगा नहीं ये गलत बात है ए बुढ़ी ना ये गलत बात है बाजार बा ना बाजार हो ना कुतकुती मत लगाओ बुढ़िया ए बुढ़ी वो ना ए ऐसा मत कर सेल का माल है भैया, हर एक माल 35 बुढ़िया ए बुढ़ी काम खराब हमर धोती भीज गइल बा तेरे बोढ़न झट्टा कलबो सकरी फुटवा अरे पलस्तर अरे प्रचार ना है जी, प्रचार पिन के नहीं करेंगे तो बिकेगा। ऐसा पीन के बेचता है तो हमारा धोती भीज गया बच्चा सब के कौन चीज पैखाना हो गया होगा प्रचार वाला है तो यही तरह पिन के अरे नया बाजार में आप प्रचार नहीं करेंगे तो बिकेगा। ওই দিদা চলো আমরা বাজারে যা কিছু না ওই দাদু ওই মেয়েরা বাজারে কি নিচ্ছে দেখো তো আমায় শীতল বাড়ি দাও না নাও না সুন্দরী হর্ষিতের শীত পাটি গনে আমি দেব তোমার দেওয়া শীতল পাটি ছুরিয়া আরে জানে তুমি ভালো না গো জানে তুমি ভালো না গো তারে দাও না গরি তোমার দেওয়া শীতল গো পাটি ঝুরিয়া ফেলিব আমি গলার গজমতি দাও ওই দিদা নাও না সুন্দরী গলার গাজ মতি গো লেবো আমি দেব তোরি আর তোমার পিতা সদা কাজে তোমার পিতা সদা কাজে লক্ষ টাকা হাতে कौन दिशा में लेके चला कौन दिशा उस दिन तोरी सखिया कहती थी क्या बात है, कहती थी तेरे साथ जन्म आगे
আরে বন্যা হলে আমার খাওয়া খাওয়া যায় না, তেমনি তুমি না থাকিলে মনে বসে না গো, তেমনি তুমি না থাকিলে মনে বসে না, তেমনি তুমি না থাকিলে মনে বসে না গো, তেমনি তুমি না থাকিলে প্রেম জমে না। আর মন না হলে এমন খাবার খাওয়া চলে না, মন না হলে এমন খাবার খাওয়া চলে না, ভালো তুমি না বাসিলে প্রেম জমে না। এই তো দেখি বাজারের মধ্যে এখন তো ঠিক করে প্রেমে মগ্ন হয়েছে, এখন তো বিদ্যুৎ মগ্ন হয়ে যায়, তবে আস্তে আস্তে